नमस्कार प्रणाम। हम गीतकार लेखक फुना बाबू आज अपना चैनल कवि की वाणी पर नया कविता के साथे उपस्थित बानी। अगर हुआ पेज फेसबुक पर हमरा के देखल चाहता नहीं तो पेज के लाइक करी, शेयर करी, कवि की वाणी फेसबुक पर टाइप करी। आज के टॉपिक बा कैसे छोड़ दी। कुछ है जीवन में बहुत ऐसा चीज होला कि जेकर जौन काम बा उ छोड़ ना सकेला कोनो हालात में, कोनो परिस्थिति में। कविता के माध्यम से रही ध्यान देम लोग। कवि कविताई कइल कैसे छोड़ दी, कवि कविताई कइल कैसे छोड़ दी, आ चुगला चुगलाइल कइल कैसे छोड़ दी। कवि कविताई कइल कैसे छोड़ दी, चुगला चुगलाई कइल कैसे छोड़ दी। दलाल के काम ह बाउर के नीमन कहल, दलाल के काम ह बाउर के नीमन कहल, आ नौकर अपना मालिक के बड़ाई कइल कैसे छोड़ दी। किसान के काम ह धरती के सेवा कइल, किसान के काम ह धरती के सेवा कइल, उ जोताई बुआई कैसे छोड़ दी। सैनिक के काम ह देश के बॉर्डर के रक्षा कइल, सैनिक के काम ह देश के बॉर्डर के रक्षा कइल, उ लड़ाई कैसे छोड़ दी। डॉक्टर के काम ह इंसान के जीवन के रक्षा कइल, रोग के इलाज कइल, उ दवाई कैसे छोड़ दी। एह दुनिया में हर आदमी के कोनो न कोनो काम बा भाई। एह दुनिया में हर चीज के, हर इंसान के कोनो न कोनो काम तो बढ़ले बा भाई। उ अपन कार्रवाई कैसे छोड़ दी, कवि कविताई कैसे छोड़ दी, आ चुगला चुगलाई कइल कैसे छोड़ दी। एह जीवन में, एह समय में, एह धरती पर हर आदमी के कुछ न कुछ काम बा। आ कोनो चीज बनल बा ओकर कुछ न कुछ काम बा। बिना मतलब के कोनो चीज नहीं खे। आ हर आदमी के जी में काम बा। केहू न केहू के कुछ न कुछ काम मिलल बा, बांटल बा। ऐसे सभे अपन जौन काम जानता वही में काम करे, उहे करे। दूसरा के काम में, दूसरा के चीज में दखलंदाजी कइल कोनो जरूरत नहीं खे। ई ना कि अब हमरा जौन नइखे बुझात हम ओहू में हाथ लगा देम, ऐसा ना होके चाही। यही के साथे कविता के विराम देव और फिर से आग्रह करब कि चैनल के हमरा सब्सक्राइब कर ली और रोज एगो नया टॉपिक, नया बात, नया विषय लेके हम रुआ सबके साथे, रुआ सबके सेवा में हाजिर रहें। तब तक के लिए हम विराम चाहेब। जय हिंद, जय भारत।